लिहली ठेकुआ बनाए लिहली ठेकुआ बनाए सेवन सपाती संगे उखिया लिहली दौरा सजाए लिहली दौरा सजाए छठी मैया चलली नैहरवा लिहली ठेकुआ बनाए लिहली ठेकुआ बनाए सेवन सपाती संगे उखिया लिहली दौरा सजाए लिहली दौरा सजाए एक्सपाइट सूरत धोबोल बाजार। पेन्हिना वीरेंद्र पापा पियरिया दौरा माथेली उठाए दौरा माथेली उठाए उखिया उठाई ना रोहित भैया घाटे दिन पहुँचाए घाटे दिन पहुँचाए पेन्हिना वीरेंद्र पापा पियरिया दौरा माथेली उठाए दौरा माथेली उठाए उखिया उठाई ना रोहित भैया घाटे दिन पहुँचाए घाटे दिन पहुँचाए एक्सपाइट सूरत धोबोल बाजार। कोसिया उठाबो ना सूरज भैया चल छठी माई के घाट चल छठी माई के घाट कोसिया उठाबो ना राजेश भैया चल छठी माई के घाट चल छठी माई के घाट बहंगी उठाबो ना रंजित राघव दना घाटी पहुँचाए दना घाटे पहुँचाए छठी मैया चलली नैहरवा लिहली ठेकुआ बनाए लिहली ठेकुआ बनाए सेवन सपाती संगे उखिया लिहली दौरा सजाए लिहली दौरा सजाए छठी मैया चलली नैहरवा लिहली ठेकुआ बनाए लिहली ठेकुआ बनाए सेवन